में बेचैनियां है भरी, वो हसीना वो नीलम परी है, कर गई कैसी जादूगरी, नींद हीन आंखों से छीन ली है, में बेचैनियां है भरी। मैंने जाना बोला समझाऊं मैं अब किस किस को, दिल में मेरे है दर्द डिस्को, दर्द डिस्को, दर्द डिस्को, दिल में मेरे है दर्द डिस्को, दर्द डिस्को, दर्द डिस्को। ও ও মজা লাগলো এটাকে, খুবই শান্তি পাইলাম আমি। হ্যাঁ, আপন কা গানা খতম। আমি আমার ম্যানেজারে বলছি কি যে মাথা ঘুমাইলে চোয় দেখি না, খাওয়ার পরে আর ক্ষুধা লাগে না। আমার তো খুব সমস্যা। আমি 20 মিনিটে ছুটি নিয়ে একটু বাসার থেকে আসি, শুধুমাত্র এখানে আমি ছুটি নিয়ে আসছি। এখন আমার টাইম ওভার হয়ে 9টা বাজে, আবার 2 ঘন্টার মধ্যে আবার আয়া পড়বো পাবলিক। डोंट वरी, फिर से मत आएंगे, सॉरी मचाएंगे। हाँ। बहुत समय बाद लड़की पे गाना, गाड़ी और दारू नहीं दिखाना, सरी की तरीका है ये प्यारे दिखाने का, जेब में ना कोई फिर भी तेरे पे दीवाना, तू हाई फाई लेकिन मैं फोकट में वाईफाई में